बेटेचा तो खरोखर मनक्या जन्म एक ही आदर छ, मरण आदर छ। जो मनक्या एक जन्मेन आवच, एक दन मरणूच लागेवाळो छ। आवा। तो ओरे सारू संत के दिने, कोण काळ येईल कैसा, नाही त्याचा भरोसा, जैसे पक्षी दाही दिशा उडून जाती। हा। एक दन मनक्या पक्षी वांग वडंताणी जायवाळ छ। जरूर, जरूर। पण खरोखर हमार दादी एकदम प्रेमेळ र। वाह। सेन एकदम प्रेम देवाळ, प्रेम लेवाळ र। हाव। रस्तान मार सरीको जर आयो। हाव। तो रस्तान जर दिकागो आकी मुंडांग तो बलाव। वाह, वाह। बलानताणी बोल। हाव। असो ओरकन प्रेम र। करंताणी बोलता बोलता जास्त काही वेळ छेनी। हाव। अगदीच भजनेर वेळ दिने छ। वाह, वाह। भाषण कमी करो महाराज। थोडी काही। हा। तो बोलणो कमी। अब खरोखर ज्ञानेश्वर भिया मार जील खिचो तो पांजर तांडेर माई। हाव नी। जनाती आज नंबर लागोच। हो रे, जील। थोडी काही। हा। ओ 7-8 वर्ष येगे। वाह, वाह। तो रे सारू बोलेन वेळ कमी छ। हा। कारण काही केर छ। सेवालाल भगवान की जय। ईश्वर भगवान की जय। रामराव महाराज की जय। संत शिवचरण महाराज की जय। जेतालाल महाराज की जय। श्याम की माई की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। सगुणी मावेली। लागत भजन रे माई। लागत भजन रे माई। खरोखर चराचरे वास करेवाळी आणि चैतन्य शक्ती, चैतन्य जो जगा करंताणी तोन हाक मारायचा। कारण ये भजनेबद्दल हमार चंपाबाई अशोक आडे, हमार काकी इंदूर सामुती 21 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। हा, खुशी नामदेव चव्हाण। खरोखर हमार नामदेव काका, ओन भजने रात्री गोडी छ, कती जर भजन बोले, तो भजने सारू कती भी आवचन पिसा सार रात घळघळ पिसा सोडत छेस भजने आऊन। खोडी काही थोरे साब खरोखर हमार सामुती धन्यवाद, धन्यवाद। करताणी खरोखर हे सेवाभाया हमारो देव छी तू। हा। करंताणी तोन विनंती करेर छ, वाह। तोन हाक मारेर छ। ए हाक मारू सेवाभाया मारो वंदन। ए एक वळाया जो भी मारो नंदन। हा, एक वळाया जो भी मारो नंदन। हाक मारू सेवाभाया मारो वंदन। एक वळाया जो भी मारो नंदन। एक वळाया भी मारो नंदन। ए हे, हाक मारू सेवाभाया मारो वंदन। हाक वळाया जो भी मारो नंदन। हा, एक वळाया जो मारो नंदन। काही के लागे, हाक मारू सेवाभाया मारो वंदन। एक वळा। हाक मारू सेवाभाया मारो वंदन। एक वळाया जो भी मारो नंदन। ए सेवाभाया। नंदन। भी मारो नंदन। हनु खोडी काही। खरोखर नानू भिया छ करन चाल बोलो छी म। हा। करन काई के लागे? ए हाक मारू सेवा भाया मारो वंदना। मारो नंदना। नंदना। मारो नंदना। ए, 11 वरसेरे भाई, ढोर चरायो। ए, बापेरी लकड़ी हाथे मा बटायो। ए, सेन लगायो भगती रो चंदना। मारो नंदना। एक बनाया मारो नंदना। ए सेवा भाया, तोन हम आता बलारे छा। हा। कोनी काई? वा। पण हम आता हाकाररे छा। पण एक भजन रूपेती हाक माररे छा। शाबास। पण आजी जर हाकार विये तो नानू भिया कना हाकाररे छा? हावडी। कोनी काई? हाव। हाकाररे छा कना? कना? आपणे पर आरे छा कना, हाकाररे छा कना, जना पिसा फेरे कोनी, जना बलारे छा कना। कोनी काई? जना आपण हाकाररे छा ना। हा। तो देख खरोखर, पण यूज कोनी। ए, 11 वरसेरे भाया उमरेरे माई। बापेरी लकड़ी तू लीधो हाथे माई। बोल, बोल, बोल। ए, भगती रो छंद लगायो सेना। एक बार आया जो भी मारो नंदना। नंदना। भी मारो नंदना। ए, बासियारी भाया तू तो सुणी खेळायो। हा भाई भाऊ। ए, नारी देख तू तो नारी बनायो। ए, वा, वा, वा। ए, भाया तारो छळवो डोली दे जना। एक बार आजो भी मारो नंदना। नंदना। भी मारो नंदना। ए, सेवा भाया, खरोखर 11 वर्षेर उमरेर माई बापेर लकड़ी हातेर माई लीधो। कोनी काई? हा, हा। ढोर चरायो रे। पण हमार याडी बापेर उपकार भूलरे छा महाराज। आपण भूलगे। कलियुगेम भूलगे। पण सेवा भाया 11 वर्षेर उमरेर माई बापे हातेर काम सोप लीधो। कोनी काई? हा, वो लकड़ी। हा। 11 वर्षेर वय माई। 11 वर्षेर माई। हमारी छिचार आप जवान लकड़ी वटारे छ। कोनी काई? एक चेंडू, हा, तीन दांडू। खरोखर। अन प्रभाती चल जावच 11 गांडू। हा, वसो कारभार वेरो छ हमारो। लकड़ी कुण? कोनी काई? हा। वरे सारू, हा। उच कोनी आजी काई के लागे? ए, बासियारी भाया तू तो सुणी खरायो। ए मिठाई मा झेर भेळो, फत कोनी पायो। ए भगती छंद लगायो सेना, एक बार नंदना। खरोखर ये भजनेबद्दल हमार रोहिदास पुरा चव्हाण, हमार काका, हमारे याडीरो बेटा, कोनी काई, येंदूर सामुती 51 रुपया, हमार रवि तुकाराम राठोड, हमार भेनोई कडावत, कोनी काई, येंदूर सामुती सुद्धा 51 रुपया। हा, विलास सकाराम राठोड, हमारे भी सगा सेणे सामुती 51 रुपया पारितोषिक आवे। धन्यवाद, धन्यवाद। करतानी काई के लागे, हा। म्हणजे सेवा भाया, तोन हाक माररे छा, हा। पण खरोखर हमारी याडी आज 15 दन वेगे चली गी जेन छोड देन ताणी। एर आत्मान शांती द। कोनी काई? एर सारू कवी लोकूर प्रार्थना छ रे भिया। घणे घणे लोकूर। हा। कोनी काई? वा। पच वरे सारू, देख खरोखर, हमारी याडी चलेगी जेन आज 15 दन वेगे, पण दिकारीच काई दिकारी कोनी। शाबास। कोनी काई? हा। करन काई केर छ? हा। याडी चलेगी सुनो लागच मायरो रे, कमी वेगो बेटीरो आयरो रे। हा। ए याडी चलेगी सुनो लागच मायरो रे, कमी वेगो। याडी चलेगी सुनो लागच मायरो रे, कमी वेगो। ए हे, याडी चलेगी सुनो लागच मायरो रे, कमी वेगो। ए दादी चलेगी सुनो लागच मायरो रे, कमी वेगो। काई के लागे? याडी चलेगी सुनो लागच मायरो रे, कमी वेगो। बेटीरो आयरो रे। खरोखर आज 15 दन वेगे। आयर कम वेगो। कोरी काई? हा। जना देख खरोखर हमारी याडीर, हमारे दादीर, हा, आज 15 दन वेगे रे। हा। चलेगी जेना, वा, वा। पण खरोखर, हा, बेटीन कळवळा आवच। हा। बोडीन कळवळा आवच, हमार सासू चलेगी। शाबास। बेटीन कळवळा आवच, हमारी याडी चलेगी। वा, वा। कोरी काई? हा, वा। अजूच कोरी, बेटान ध्यान आवच, हमारी याडी चलेगी छोड देनताणी, हरे भरे घरेर माई, हा, एक परमेर र, प्रेम देवाळ र। वा, वा। से सारी गाम तांडेती मिठो दाग बोलेवाळा हमार डोकरी र। हमारी याडी चलेगी। कोरी काई? हा, वा। पण आते जातेन आशीर्वाद देती र। हाव। डोकरी, हाव। आशीर्वाद द। वा, वा। गोर गरिबेन सेन वरकन जान काई बेटे, तो तमारो भलो वी करन क। देख, देख। कोरी काई? हाव। अतरी परमेल डोकरी र। पण ऊच कोरी, हाव। आजी काई के लागे? शाबास। ए आडवी सतारी करे वार जना। ए बाबा। वा भाई वा। हा, हा। ए काळ वेळा कोई देखा गेरे जाओ ना। हा, हा, हा। ए वरे सारू ध्यान कर लागत बेनरा। ए याडी चलेगी सुनो लागत मायर गामी। ए 28 तारीख रविवार दन। ए भाई। ए 12 मीना देखावे तो जना। ए बोल, बोल। ए 8 बाजेरो टाइम उठो बेनरा कमी गो। ए याडी चलेगी सुनो लागत मायरो कमी गो। जना देख खरोखर 28 तारीख रविवार दन 12वो मीना, कोरी काई 7:30, 8 बाजेरो टाइम र, हमार दादी छोड देनताणी चलेगी, सारी मोबाईलेम संदेश येगो। कोरी काई? हाँ। जना देख खरोखर बेटा, बोडी, बेटी, मोट बेटी आता आमेलती। हाँ। कोरी काई? बोलेन आमेलती काई को? जना देख खरोखर, पण बेटा बोडी से धारोधार रोयन लगे रे। दुःखे माई रोयन लगे। कोरी काई? हाँ। दुःख वाटच। शाबास। जन ऊच कोरी, आजी काई येगो? हाँ। जना देख खरोखर, ए बेटा बोडी देख धारोधार रोजना। ए हमारी याडी देख चलेगी करना। बोल भाई, बोल भाई, बोल। ए बेटारो देख अब खुट गोया सरोरा कमी गो। ए याडी चलेगी सुनो लागत मायरो कमी गो। ए कोई बेटी देख तारी धारोधार रोवा। आओ, वा भाई। ए याडी याडी केनताणी जीवा कळावा। ए हमारो कमी एगो देख या सरोरा कमी एगो। ए याडी चलेगी सुनो लागत मायरो कमी एगो। जना देख खरोखर बेटी रोय लाग, याडी रोय लाग, कोरी काई? न्यानू भिया मस्त जमा लिदो हमारी विठ्ठल भिया सोबत। गड कोरी काई? पण वर बी कमाल छेनी। गड भरो जात्रा वेगी तरी। आज 70 वर्ष येगे वन। मन ढुसणी खपकारो। कमाल। वर बरोबर एकही जिलक्या छेनी। अरुण। जिलक्या एकही छेनी, 70 वर्ष मनक्या। हा। कोरी काई? जवान मनक्यान दाबरोच कमाल छ। काई खायची का खातो? कोरी? गड भरोची बडा। हमारो ईश्वरसिंग बापूर देव छ वन। जून धामणा छ रे बापू। कोरी काई? जुनो धामणा छ। तो पछ वरे सारू खरोखर हमारी याडी छोड देन चलेगी, आज 15 दन वेगे। हा। बेटा बोडी ध्यान करच रे। हमार प्रेम देवाळा हमार दादी र। कोरी काई? जना देख खरोखर, हा। पण देख कलम आसो मेलगी। वा, वा। कोरी काई? दी टुके। कलम आसो मेलगी। हा, हा। तो देख खरोखर सात कलम। हा। कोरी काई? वा, वा। छोरी सगट नऊ कलम आस मेलगी लार नाम कमाए शरीक। वा। कोरी काई? हा, हा। जना काई के लागे? हा। याडी बापेरो आशीर्वाद जेना घर। हा। मांगता मोती घरे मार। याडी बापेरो आशीर्वाद जेना। याडी बापेरो आशीर्वाद जेना मांगता मोती घरे मार। काई के लागे? याडी बापेरो आशीर्वाद जेन न मांगता मोती घरेम। सचिन रमेश चव्हाण। हा, सचिन रमेश चव्हाण। 51। एंदूर सामुती 51 रुपया पारितोषिक देयेम आवच, धन्यवाद। कोनी काई? एकच, एकच बोलू छू। करन काई के लागे? याडी बापेरो आशीर्वाद जेना हो ना। याडी बापेरो आशीर्वाद जेना हो। ओहो, काई के लागे? याडी बापेरो आशीर्वाद जेन, न मांगता मोती घरेम। हा। देखो खरोखर याडी असो वळण लगाई। सात बाल बच्यान। हा। कोनी काई? बेटीन असो वळण लगाई। वाह। तो खरोखर आज भजन, म आजच भजन काढो छू। दिलू भियान हम गाडी पर ना, गाडी पर चालता चालता भजन काढो। शाबास। काई के लागो? हा। न मांगता मोती घरेर माई। वाह। देखो खरोखर याडी कलम लार मेलगी। शाबास। कोनी काई? हा। घरेर माई देखो आज जतरा बेटा छ, वतरान कशेर कमी छेनी। वाह। आज कमीत कमी 100-125 एकर जमीन छ। काई कमी कीदी डोकरी? वतरा कमानताणी लार शिलक मेलगी छ। मोती मेलगी मोती। कोनी काई? हा। करन काई के लागे? याडी बापेरो आशीर्वाद जेना हो। मोती घरेमा। याडी बापेरो आशीर्वाद जेना हो। मोती घरेमा। ए नेमी सफल मनेती रेणु। ए वा भाई वा। येरी आत्मा कोनी दुखाणु। भाई वा। वोरी गाडी रुकेनी कराना हो। मोती घरेमा। याडी बापेरो आशीर्वाद जेना हो। मोती घरेमा। देखो, हमार डोकरी काई केती ती, हमार तुळसा याडी काई केती ती, हा। बेटाओ कना बलावो, नेहमी शेन का सप्पल मनेती रेणु। शाबास। म्हणजे आच्छा विचारेती रेणु। वाह। शेवेन। केरी आत्मान न दुखाणु के लागो बोलनताणी। वाह। जर बोलनताणी आत्मा जर दुखाना के। बरोबर, वो ना संत के, किसी का आत्मा दुखाना वही सबसे बड़ा पाप है। तो आंगेर मनक्यार पाप लागच करू। वो याडी हमेन शिकवण दिनी, केरी आत्मा मत दुखाजो बेटा, मत चाली। कोनी काई? हा, हा। हमार तुळसा याडी मन तो बलाव सुद्धा, म पगेती जर गो गाडी चलेगो तो भरके चलेगो, चलेगो। दयाळू रे, दयाळू रे। पण पगेती आतू जाजू जर देखली तो सुदाम करन आवाज द मन। वाह। पण म 1 मिनिट तरी वेळ दू बोले सारू। करन आचो भजन वेरोच नी महाराज। कोनी काई जन डोकरी के लागी, हा। काई के लागी, नेहमी सफल मनेती रेणु। वाह भाई वाह। केरी आत्मा कोनी दुखाणु। वोरी गाडी रुकेनी कराना हो। बोलो, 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 बेना। ए, खरो खोटो मुंडे प बोलणो। बोल, बोल, बोल। हा। और पुठ निंदा केनी करणो। वाह भाई वाह। वोरी लक्ष्मी थोडो बेना। याडी बापेरो आशीर्वाद देना हो। केना देख हमार डोकरी शिक्षण दिनी, पण ये भजने बदल हमार शिवाजी लक्ष्मण राठोड रेवाळो उंबरदरी, हमारो जमाई, हमारा तेर जमाई बी छे, हमार चव्हाण परिवारेरो अन हमार तांडेवाळेरो बी। कोनी काई? अब चव्हाणेर वेगो म्हणजे हमारो वेगो नी। कोनी काई? हा। तो हमार शेर जमाई, एंदूर सामुती 21 रुपया पारितोषिक आवच, पण डोकरी काई के लागी हमार? हा। काई विचार दिनी? हा। शेन प्रत्येक मनक्या भळा जेन। वा, वा। काई विचार द कना बसारल? हा। जन काई कहू? हा। खरो खोटो मुंडे प बोलणू। ए, हा, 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 ओ। लक, लक, लक। हा। पर पुठ निंदा कोनी करणू। वा भाई वा। ए, लक्ष्मी थोडनी करणा। याडी बापेरो आशीर्वाद देना हो। जना देख खरोखर डोकरी काई के लागी हमार। खरो खोटो मुंडे प शेन के देणू के लागो। पर परपुट निंदा मत करो। हाव। मन तो वेळोवेळी का परपुट निंदा बेटा, परपुट निंदा केरी मत करते जाओ। खरो निर्णय मुंडे प केरो। खरो रो खोटो रो मुंडे प के देणो। शाबास। वो घर, वोर घर के लागो लक्ष्मी रच। हाव, हाव। खरो बोलेवाळे कन लक्ष्मी रच करन। लक्ष्मी रच, लक्ष्मी। ये वाते हमार डोकरी शिकागी। शाबास। पछ ऊच कोरी। हा। आजी काई केलागी? बोलावा सो करन वताणो। केनी शब्देती कोनी दुखाणो। वा, वा, वा। ओर पार्टी पाडेनी करन। वडी बापेरो आशीर्वाद देना हो। ए पराई स्त्री माते समान। आओ। रे याडी भेना। ए सुदामा गावो भजन। याडी बापेरो आशीर्वाद देना हो। ना देख खरो कोरी, ये डोकरी हमार वाते केगी। काई केलागी डोकरी हमार? कोनी काई? बोल वसो करन वता देणू बेटा केलागो। हा। केनी शब्देती न दुखाणू केलागो। दुखायेवर माई पाप छ। शाबास। कोनी काई? हा। अन जे शब्देती दुखाना कच नी। हावनी। वर लार कनाई केलागो। कलंक छ। लोक रेनी। रेनी। कोनी काई? हावा, वर पार्टी कनाई पडी पडाई रच केलागो। हावा। जे आज भी देखो नी, शब्देती मनक्यान मनक्या काई दुखाना को तो वर साथ छोड दच लोक। छोड दच, छोड दच। कोनी काई, वर लार कोई रेनी। हावा। पण ये डोकरी हमार ये वाते केगी। केगी। करन ताणी काई केलागे बोलता बोलता दी भजने जाग तीन भजन येगे मार। हा। करन काई केलागे? अरे, अरे, सेवा भाया। डोळी लागी रे शीतळ छाया। होत सुतो रे सेवा भाया। काई तोन नींद लागी रे सेवा भाया। ए रामा रसिया रे गुरु। ओ, जय सेवालाल, जय ईश्वर नाईक, जय नाईक साहेब। कोनी काई?